दयाशंकर राय बाबा भोलेनाथ की नगरी से पूरे देश के लोगों को हम सादर प्रणाम करत बने। आज मजदूर दिवस है। आज जो है हम लोगों के देश में मजदूर दिवस मनाया जाता है और वो बेचारे दिन भर काम करते हैं। अगर वो काम ना करें तो किसी का घर मकान नहीं बन सकता है। वो बेचारे कहीं फंसे हुए हैं, गांव छोड़ के बाहर गए हैं काम करने और वो पैदल वहाँ से चलने को तैयार है। ये उनकी इतनी साहस है। हम लोग हैं जो कि 5-10 किलोमीटर जाना होता है तो बिना गाड़ी का नहीं जा पाते हैं। उन मजदूर भाई लोगों को मैं उनके ऊपर मैं एक भोजपुरी में उनके सम्मान में कविता प्रस्तुत कर रहा हूँ। दिन भर काम करेला तब भरेला पेट। दिन भर काम करेला तब भरेला पेट। काम करे समय से जाना ना करेला लेट। दिन भर काम करेला तब भरेला पेट। काम करे समय से जाना ना करेला लेट। रोज कुआं खोदेला रोज पिएला पानी। रोज कुआं खोदेला रोज पिएला पानी। रात दिन काम करत बीतेला जवानी। रोज कुआं खोदेला रोज पिएला पानी। रात दिन काम करत बीतेला जवानी। रूखा सूखा खाए के करेला मजदूरी। रूखा सूखा खाए के करेला मजदूरी। गरीबी ऐसन बा कैले बा मजबूरी। रूखा सूखा खाए के करेला मजदूरी। गरीबी ऐसन बा कैले बा मजबूरी। काम करे गईला पर जब होला लेट। काम करे गईला पर जब होला लेट। पैसा कट जाला का रेट कम होला रेट। काम करे गईला पर जब होला लेट। पैसा कट जाला कम होला रेट। पति पत्नी दुनों एके संगे करेला काम। पति पत्नी दोनों एके संगे करेला काम। उनका घर में कबो नाही मचेला कोहराम। पति पत्नी दोनों एके संगे करेला काम। उनका घर में कब्बो नाही मचेला कोहराम। काम पावे खातिर घूमेला चारू ओरी। काम पावे खातिर घूमेला चारू ओरी। कबो कबो करे के पड़ेला हाथ जोड़ी। काम पावे खातिर घूमेला चारू ओरी। कबो कबो करे के पड़ेला हाथ जोड़ी। जय हिंद, जय भारत।